बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की, बोलिए सतनाम पुरुष बाबा की। सत्यनामी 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 जी। सत्यनामी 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 गा। सब कोई मिलके बोलो सत्यनाम। हाँ, छोटे बड़े मिलके बोलो सत्यनामी जी। हाँ, सब कोई मिलके बोलो सत्यनाम जी। छोटे बड़े मिलके बोलो सत्यनाम जी। हाँ, सत्यनामी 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 जी। भैया, सत्यनामी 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 गा। वाह, वाह। छोटे बड़े मिलके बोलो सत्य। वाह, वाह। सब कोई मिलके बोलो सत्यनामी। हाँ, सदा हो जग में तेरी जय हो बाबा। जयकार बाबा। सदा हो जग में तोर जय जयकार। ए रागी। हाँ। आज देख तो कतेक सुंदर के साथ। अच्छा। बाबा घासीदास अपन साथ में संगवारी मन ला लेके जी, अच्छा। जंगल की ओर खेल खेले बर जावत हे। जावत हे। सुनत हस भैया? हाँ। अउ जब जंगल में अपन संगी मन ला लेके जाथे ना, जाथे तब? तो घासी के मन ह तो सदा सतनाम में लगे रहे। लगे रथे दाई। सतनाम ला जपत बैठ जथे। हाँ। अउ ये लइका मन कथे, ये देखे ना, हाँ। अरे हमन ला खेल के बारे में कुछु नहीं समझाए, अउ ये दे फेर अपन ध्यान में बैठ गे। लग गे जी। ले बर को ध्यान ला जपन दे, चल हमन काहे कुछु खेलबो कथे। अच्छा। हाँ। लइका मन विचार हो जथे भैया, तो डंडा पचरा के खेल खेले बर शुरू होथे। होथे। तो डंडा पचरा के जब खेल खेले रहिथे लइका मन। वाह, वाह जी। हाँ। अरे दांव तो आगे बुधारू के ऊपर। हाँ। डंडा ला घुमा के लइका मन फेंक दिस। फेंक देवय। जा भैया बुधारू, वो डंडा ला लानबे हमन, बीरो ला कहूँ छू देबे, त फेर दूसरा ते दाम देबे कथे। अच्छा। अइसे बात हे, तो डंडा ला लाय बर बुधारू दौड़ जथे। अउ बुधारू के आवत ले जम्मो लइका पेड़ के ऊपर में चढ़ जथे। तो जम्मो लइका जब पेड़ के ऊपर में चढ़थे ना, तो पेड़ के जो नीचे में सूखा सूखा पत्ता गिरे रहिथे, तो लइका मन के जब पाँव के आवाज आथे, पत्ता खड़खड़ खड़खड़ बाजिस, तो वही पेड़ के नीचे बहुत बड़े भिभोरा रहे। अच्छा जी। अउ वो भिभोरा में एकदम कालिया नांग रहे भैया। वो नांगिन कथे, हाँ। अतना दिन हो गे ये जंगल में मोला रहत, हाँ जी। मैं काकरो आवाज ला नहीं सुने रहे हूँ। अच्छा। आज ये जंगल में मोला आवाज कइसे आवत हे? का के? कोनो मनखे आहे का? हाँ। अइसे तो सोचिस। हाँ जी। अउ 2 मिनट के लिए का सोचथे? हाँ। आज मोर मुक्ति के दिन आगे का साहेब? हाँ। तभे तो यहाँ मनखे के आवाज आवत हवे। अइसे विचार लगा के देखिस भैया, हाँ जी। अउ अपन मुड़ी ला निकाल के वो पेड़ के नीचे बइठे रहे। देखत हे। भिभोरा ला निकल के। हाँ। लेकिन ये लइका ला होश नहीं रहे बुधारू ला गा, वो संगवारी मन के खेल के चक्कर में हाँ जी। आथे आथे दौड़ के वो डंडा ला फेंक दिस हाँ। अउ पेड़ ला पोटार के अच्छा। वही रुखा में ये चढ़ाथे भैया गा, अउ वही रुखा में ये चढ़ाथे, अउ वही रुखा में ये चढ़ाथे बुधारू, अउ वही पेड़ा में चढ़ाथे बाला, पेड़ में चढ़े लगिस, पेड़ ला जमा के पकड़े हे, लेकिन गोड़ हा भुइयां में माड़े हे। जे मेर नांगिन ह निकल के रास्ता देखत रहे, नांगिन ला मौका मिल जाथे गा। हाँ, जोरदार फेंक करके नांगिन रहे ते हा, मोरे बोला का बुधारू के दाई। मोरे पाँव ला मारे भैया, अरे मोरे पाँव ला मारे। बाँचे, अब मोर प्राण नइ बाँचे। बालक सोचे लागिस। ए दे। ए भैया, बालक बुधारू रहे ते पेड़ ला छोड़ दिस अउ जमीन में पड़ाक ले गिर गे। गिर गे दाई। पसीना पसीना हो गे, हाँ जी। बदन करिया गे, हाँ। मुंह डहर ला गदला फेंके लागिस। ओ समय बालक बुधारू रहे ते संगवारी मन ला कइसे चिल्लावत हे? संगवारी सबो या। ए भैया हो, ए संगवारी हो, संगवारी सबो या, भैया घासी ला बला, कारी नांगा भैरी। काते हे? संगवारी सबो या, भैया घासी ला बला, कारी नांगा भैरी काते हे। ये कारी नांगा भैरी काते हे, भैया कारी नांगा भैरी काते हे। ओ कारी नांगा भैरी काते हे। जाओ भैया, जल्दी दौड़ के घासी ला बुला लो जी। संगवारी सबो या, भैया घासी ला बुला, कारी नांगा भैरी काते हे। संगवारी सबो या, बाबा घासी ला बुला, कारी नांगा भैरी काते हे। वाह, वाह। दौड़ के लइका मन पेड़ ला उतर जथे। का होगे बुधारू? का होगे जी? का होगे भाई? अरे मैं का बताऊं भैया? हाँ जी। मोर आँखी में देखे हंव, बड़ा भयानक हे कालिया नांग। अच्छा जी। अब वो नांग हे का नांगिन हे तेला मैं नहीं जानंव भैया, लेकिन मोला काटिस हे जरूर। हाँ। सुनत हस भैया? अच्छा। मोरे दाई के भैया एके झन बेटा या, एके झन बेटा या। ओ मोरे दाई के भैया एके झन बेटा या, एके झन बेटा या। ये मोरे दाई के भैया एके झन बेटा या, एके झन बेटा या। मोरे दाई के भैया एके झन संगवारी हो। बेटा या, एके झन बेटा या। ये भाई बहिनी कोनो नहीं हे, ये का अकेला या, ये का अकेला या। ए भाई बहन कोनो नहीं हे, ये का अकेला या। ये तो भैया, ये का अकेला या, ये का अकेला या। संगी, ये का अकेला या, ये का अकेला या। सारी अंग कांपत हवे, घासी ला बला भैया, घासी ला बला। ये भैया, जल्दी से बुला ले जी। मोर सारी बदन कांपत हे भैया, मोला डर लागत हे जी, मोला कपासी लागत हे। अब का होही? दौड़ के घासी ला बुला ले भैया। आँख से आंसू बहात हे बालक बुधारू के। संगवारी मन दौड़ के जाथे अउ घासी ला बुला के लाइस। घासी कथे, "कइसे करथस बुधारू, कइसे करथस भाई?" बुधारू हा हाँ वो। घासी बाबा ला देख के कथे, का कहे? का बताऊं घासी? देड़ी गोला चाबे हावे तइसे मोला लागत हे, मोला लागत हे। देड़ी गोला चाबे हावे तइसे मोला लागत हे, तइसे मोला लागत हे। ये घासी। हाँ जी। आ बाबा। ये देड़ी गोला चाबे तइसे मोला अब लागत हे, मोला तइसे लागत हे। देड़ी गोला चाबे हावे। देड़ी गोला चाबे तइसे लागत हे भैया। मोला लागत हे। अउ कइसे लागत हे? हैं? भारी नशा खाए हंव तइसे मोर मुंदावत हे, आँखी मोर मुंदावत हे। भारी नशा खाए हंव, आँखी हा मुंदावत हे। बड़ा जोरदार नशा खाए तइसे मोर आँखी मुंदावत हे भैया, लहर तहर लगत हे। ओहो। आँखी मोर मुंदावत हे, आँखी मोर मुंदावत हे, आँखी हा मुंदावत हे, आँखी हा मुंदावत हे। आँखी मुंदावत हे। हाँ। सारी बदन ला देखत हे, मोर कइसे दिखत हे ते? हाँ का? सारी बदन काला होगे, प्राण ला बचा, भैया घासी ला बुला, काली नांग बइरी। गाते हे। संगवारी सबो आ, भैया घासी ला बुला, काली नांग बइरी काटे हे, भैया काली नांग बइरी काटे हे। काली नांग बइरी काटे हे। रोवत हे बालक बुधारू। वाह, वाह जी। घासी ला बुलाइस। हाँ। सारा बात ला बताइस। अच्छा। घासी कहे, ये कइसे होगे? हाँ। ये कइसे होगे? सतनाम पिता के ध्यान लगाथे। वाह, वाह जी। हे पुरस पिता, हाँ। आज बालक बुधारू ला, हाँ। मोर संगी ला, मोर साथी ला, अच्छा। ये जंगल में हाँ। सर्प काट दिस, नांगिन काट दिस या नांग काट दिस, हाँ। बदनाम काकर होही? मोर बदनाम होही। मोर बदनाम होही पिता। घासी के साथ में संगवारी लइका मन ला धर के जंगल में खेले ला लगिस। अच्छा। आज बुधारू ला सांप काट दिस। हाँ। काल के दिन अउ संगवारी मन ला कोई प्रकार के अउ हादसा हो जाही। हाँ जी। संगवारी मन मोला साथ नहीं दिही। नहीं दिही जी। संगवारी मन मोला संगी नहीं दिही बनाही। हाँ का? मैं काकर साथ खेलिहौं? मैं ज्ञान ला कोन ला लखाहूँ पिता? मोला बुद्धि दे, मोला ज्ञान दे, ताकि मैं बुधारू ला पुनः वापस जीवित कर सकंव। हाँ, सब लइका मन ला कहे, संगवारी हो, जल्दी जल खोज के लाओ। कही जंगल से पानी खोज के लाथे भैया, अउ घासी के हाथ में जब पानी पहुंच जथे, तो पुरस पिता के नाम लेथे। कइसे? कइसे? हैं। अमृत कुंड कपिल के धारा, जहाँ सतनाम लीनी अवतारा। अरा मरा 52 लाख दगा मिट जाही सतनाम के। सतनाम सुमरे घट माही। अउ नहीं लागे काल के छाई। सुरती निरती गुरु ध्यान धरे, मन हे चंगा तब कठौती में गंगा। अरे। शिला सोच से अमृत लाए, हंसा ला पिलाए जी। अब तो हंसा अटल रहिहो, जुग जुग हंसा करो राज। सतनाम के चरणामृत, चारों गुरु के चरणामृत, गुरु घासीदास बाबा के चरणामृत पाए से यह काया अति सुख पाए। अउ 52 लाख दगा मिट जाए करके कहने लगे हैं जी। संतो भाई सतनाम। जय सतनाम गुरु बाबा, सही जान करके अमृत बात बना करके बाबा घासीदास कहते हैं, बालक बुधारू कर मुँह में आज कइसे दाना लगे भैया। हाँ, बालक बुधारू कर मुख में जी, अमृत डाले संतो। पुरस पिता के नाम लेके अमृत बहा बगा धारा लागे संतो। ये भैया। काला मैं बतावँव तोला काला ये सुनव भैया मोर। भजो सतनाम, बोलो सतनाम। बोला ले ले भैया मोरे कहना। कइसे? जब अमृत पा जाथे बालक बुधारू, आँखी ला खोल के देखे लागिस। हाँ जी। जब आँखी ला खोल के देखथे भैया, हाँ। काला बतावँव तोला काला, सुनव संगी जी, भजो सतनाम, बोलो सतनाम। ओ अति आनंद होगे सब ये बालक। सब लइका खुशी होगे, ताली पीटे लागिस। बालक बुधारू मोर गुरु के चरण में दाई हो। जपो सतनाम, भजो सतनाम। जपो सतनाम। चरण मनावना जबा लगे भाई। जपो सतनाम, भजो सतनाम। चरण मनावे मोर घासीदास बाबा के संतो जी। जपो सतनाम, भजो सतनाम। ये दे भैया अवसर में बोला काली नाग भैया, भिंभोरा निकले जी। वाह, वाह। मोरो यमुनी बना हो कह के बाबा चरण पर दौड़े भाई। ए दे भैया। हाँ जी। जब लइका मन ले सतनाम, सतनाम बोलाए लागिस, अच्छा। अउ घासी के चिल्ला चिल्ला के जय जयकार मनाए लगिस। हाँ। बालक बुधारू बाबा घासी के चरण में झुक के प्रणाम करे लागिस। ओहो। आज तैं नहीं रहते तो मोर प्राण नहीं बाँचतिस भैया। हाँ, नैन के आंसू से चरण ल धोवे। सही बात हे भैया, इही ला निर्मल जल कहिथे गा। सब लइका घासी के ताली पीट पीट के जय जयकार मनाए लगिस। यही आवाज ला सुन के वही मौका में वो जो भिभोरा में लुकाए रहय, अच्छा। वो कारी नांगिन ह जी, हाँ, निकल जथे। या। अउ निकल के गुरु के चरण में आइस। या। काबर? हो ना हो, यही मोला मुक्ति के मार्ग हे, इही मेर मोर तरन के मुक्ति होही। यही मोला बाबा घासीदास जी से लागत हे। लागत हे। अउ एकरे इंतजार करत, एकरे खोज में कतना दिन होगे मोला बइठे हंव। हाँ, बइठे हंव भगवान। इही ला तो कहे गा। हाँ। ये मोरे गुरु बाबा, ये मोरे घासी बाबा, बइठे पुजारी तोरे नाम में। हो बाबा, बइठे पुजारी तोरे नाम में। हाँ, ए मोरे गुरु बाबा, ए मोरे घासी बाबा, बइठे पुजारी तोरे आस में। ओ बाबा, बइठे पुजारी तोरे आस में। ये मोरे घासी बाबा, ये मोरे गुरु बाबा, बइठे पुजारी तोरे आस में। ओ बाबा, बइठे पुजारी तोरे आस में। हाँ, ए मोरे गुरु बाबा, ए मोरे घासी बाबा, बइठे पुजारी तोरे आस में। ओ बाबा, बइठे पुजारी तोरे आस में। ओ बाबा, बइठे पुजारी तोरे आस में। नांगिन रहय ते ह, हाँ, सिर पटक पटक के घासी के चरण म आय लागिस जी। वाह, वाह। तो भइया, घासी तो चांटी से लेकर के हाथी तक के बोली बचन ला समझिया अउ परखिया कहिके जन्म ले रिहिस। जन्म लेके आए हे। घोलन घोलन के नांगिन ह प्रणाम करके, हाँ, अपन दुख ला बतावत हे अउ अपन अर्जी ला सुनावत हे। हाँ, दाई। तो का सुनाथे जी? का कहे? लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। अरे! लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। मैं ह ज्ञान के अमृत के। लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। लखा दीहा हो गुरु पइयाँ लागव ना। बता दीहा हो गुरु पइयाँ लागव ना। ये पइयाँ लागव ना ला, पइयाँ लागव ना ला, पइयाँ लागव ना। ये पइयाँ लागव ना ला हो, पइयाँ गुरुजी। लागव ना ला, पइयाँ लागव। ए बाबा। ये पइयाँ लागव ना ला, पइयाँ लागव ना ला, पइयाँ लागव ना। ओ पइयाँ लागव ना ला हो, पइयाँ गुरुजी, मैं तोरी आशा से बइठे हंव। लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना, लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। लखा दीहा हो गुरु पइयाँ लागव ना, बढ़ा दीहा हो बाबा पइयाँ लागव ना। पाप कर नंदिया अगम बहत हे हो, अगम बहत हे। ए पाप कर नंदिया अगम बहत हे हो, अगम बहत हे। ये पाप कर नंदिया साहेब अगम बहत हे, अगम बहत हे। ए पाप कर नंदिया अगम बहत हे हो, अगम बहत हे। ये अगम बहत हे गुरु मोर अगम बहत हे, अगम बहत हे। साहेब, ये अगम बहत, बहत, बाबा अगम बहत हे। ये खेई के पार लगा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। लखा दीजे हो बाबा पइयाँ लागव ना। लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। बता दीजे हो बाबा पइयाँ लागव ना। ला ला। लखा दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। बता दीजे हो गुरु पइयाँ लागव ना। यह संसार विषय रस माते, विषय रस माते। ओ यह संसार विषय रस माते, विषय रस माते। यह संसार विषय रस माते, विषय रस माते। ओ यह संसार विषय रस माते, विषय रस माते। ते विषय रस माते, विषय रस माते, विषय रस माते, विषय रस माते। ते विषय रस माते, विषय रस माते। ये विषय रस माते, विषय रस माते। ज्ञान के दिया जला दीजे हो गुरु, पइयां लागों ना, लखा दीजे हो गुरु, पइयां लागों ना। लखा दीजिए बाबा, ना जाने वो तोर मोर भेंट कब होही या नहीं होही। मैं आपके चरण में पड़े हंव। ला लखा। विष कर लहरा घट अब उठे हो, ये घर भीतर उठे। ओ विष कर लहरा उठे जल भीतर। साहेब, ये विष के लहरा उठे हे घट भीतर, उठे हे घट भीतर। ओ विष कर लहरा उठे हो घट भीतर, उठे हो घट भीतर। ये उठे हे घट भीतर, उठे हे घट भीतर, उठे हे घट भीतर, उठे हे घट भीतर। ये उठे हे घट भीतर, उठे हे घट भीतर, उठे हे घट भीतर, उठे हे घट भीतर। ये अमृत बूंद चुहा दीजे हो गुरु, पइयां लागों ना, लखा दीजे हो बाबा, पइयां लागों ना, लखा दीजे हो गुरु, पइयां लागों ना। ए भैया, नांगिन के अइसन बात ला सुन के या, या। संत बाबा घासीदास रहे तो कहे, नांगिन, हाँ जी। तैं तो लोग जाबे। हाँ। लेकिन तोर आने वाले वंश मन ला तैं चेता देबे। अच्छा जी। आज मैं रहेंव अउ मोर सामने में तैं बुधारू ला काटे। काट दिए। त आज मैं रहेंव तो बुधारू ला मैं जिंदा कर लेंव। बचा लेंव नांगिन। अउ बुधारू ला मैं बचा लेंव। हाँ। अगर बुधारू के जगह में अउ कोनो लइका होतिस, हाँ जी, या कोनो सियान होतिस, अउ वो जगह मैं नइ रहितेंव त का होतिस? ओकर मृत्यु हो जातिस। वो तो ये दुनिया ला छोड़ के चले जातिस ना। हाँ। तो अइसन काबर गलती काम करत हो? हाँ जी। तैं कसम खा। अच्छा। कि हम कोनो ला चाबन नहीं, हाँ। डसन नहीं। काबर कि ये जंगल में एक दिन नाम के मेला लगही ना। मेला लगही मोर। अउ वो नाम के मेला में संत महात्मा, ऋषि मुनि, ज्ञानी लोग लइका धर के आही, आही। छोटे छोटे बच्चा धर के आही। मोर संत मन हा। अउ अइसने वो दिन तोर वंश मन हा करही, हाँ। तो मोला बदनाम दिही। बदनाम हो जाही मोर। तो ए काम ला मैं तोला नइ करन देंव। हाँ। जब तक तैं कसम नइ खाबे, तब तक मैं तोला लोक नइ पहुंचांव। मैं मुक्ति नइ देवंव। दोनों हाथ जोड़ के नांगिन कहे, बाबा, हाँ। तैं तो मोला भर कहत हस। हाँ। मैं कसम खावत हंव, हाँ जी। मैं प्रण करत हंव, ये जंगल में जतका भी जीव हे, हाँ जी। शेर, चीता, कोलिहा, हुर्रा, बाघ, भालू, हाँ। जतका भी जहरीला से जहरीला कहूँ चांटी भी होही बाबा, अच्छा। वहू नइ रहय। नइ रहय। अउ वहू में कतका दिन, तोर मेला लगे के पहिली 15 दिन पहिली भाग जही बाबा। बाबा जी। अउ मेला हो जही, अउ 15 दिन बीत जही, तेकर बाद ले भले आही। हाँ। अगर एक आध झन ह कहूँ रुक जही ना, हमें छूट जही ता। ओकर जुबान ह बंद हो जही बाबा। वाह, वाह जी। अउ मैं तोर वंश ला कोई प्रकार के दावा धक्का नइ आवन देवंव कहे जी। पुरस पिता रहय तो नांगिन के बात ला मान लेथे भैया। अउ अपन हाथ ला नांगिन के मस्तक में रखे हे। रखे हे। अउ वहां पर में नांगिन ह तो सीधा लोक सिधार हे। लोक सिधार गे। बोल बाबा घासीदास की। जय। ए डहार, हाँ, सब लइका जय जयकार मनाते हुए, हाँ, घर में आ जाथे। आगे अपन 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 घर में आके अपन अपन दाई ल बताए लगिस। बताथे। गोठियावत हे कि दाई, जंगल में बुधारू ला सांप चाबे रिहिस हे भैया घासी आज नइ रहितिस, ते आज बुधारू नइ बांचतिस। घासी जी। ओहो, अइसन बात हे बेटा, तो आप मत जाहू जंगल में खेले बर लइका। अपन अपन बेटा ला सब घर में दाई मन बरजत हे। अच्छा जी। अउ बालक बुधारू रोवत बइठे रहय। हाँ। माता ला देखथे ते अउ जोरदार रोथे। हाँ जी। दाई कथे, कस बेटा, हाँ। बने दूसरा दिन आवत रहे त हंसत आवत रहे, वाह, वाह। खेलत आवत रहे, हाँ। आज काबर रोवत हस बुधारू? अच्छा जी। तो बुधारू सब बात ला बताथे, दाई, बतावत हे। आज तोर बेटा हा रहि गेंव, त ते बेटा बुधारू, बेटा बुधारू कहत हस। कहत हस दाई। जतके कन मोला दुलार देवत हस, हाँ। जतके कन तोला मोर बर प्रेम हवे, हाँ। ओतके कन तैं घासी के लिए प्रेम कर दे माँ। कर दे माँ। काबर? आज के दिन में अगर भैया घासी नइ रहितिस ते तोर बेटा आज ते बुधारू ला नइ पाते दाई। का कहिथस बेटा, कइसे कहिथस बुधारू? हाँ माँ, मैं सच बोलत हंव। बहुत बड़े कालिया नांग आज मोला वही जंगल में चाब दे रिहिस हे मैया। वाह, वाह जी। आज भैया घासी मोर ये काया ला, मोर प्राण ला बचाइस हवे वो। ओ दाई। रागी। हाँ। बालक बुधारू रहे तो और माता के साथ में सुंदर आरती सजा करके हाँ जी। घासी के घर में गए हे जी। अच्छा। और घासी के आरती पूजा करे हवे। हाँ। और माता रहे ते दंडवत प्रणाम करके कहे, घासी, हाँ। मैं तोला बस्ती के खेलइया लइका जानत रहेंव गा। जानत रहे। मैं का जानंव वइसन तोर महिमा ला घासी, मैं नइ जानंव। सही बात हे, आज के दिन ते नइ रहिते त मोर बेटा ला मैं नइ पातिस बाबा। हमेशा तोर छत्र छाया ला बेटा के ऊपर में रखे रहिबे बाबा। ये तो बालक बुधारू के माँ के बात होगे भैया। हाँ। लइका मन के दाई मन अपन अपन लइका ला मना कर देथे। कैसे? माता करुणा के पास में आके का कहिथे? हाँ। ए करुणा, हाँ जी। तोर बेटा ला समझा देबे। समझा दे दाई। काबर, काबर? सब लइका ला भड़का के जंगल म लेग जथे। जथे। अरे पारा बस्ती म खेलतिस ते का होतिस? दिन तखार में। जंगल म लेग जथे अउ जंगल म खेल खेलथे। हाँ। ओ दे बुधारू ला सांप चाब दिस कहिके लइका मन बतावत हे। हाँ। तो ठीक हे, सांप चाब दिस तेला घासी बचा लिस। बचा लिस। अगर बाघ भालू उठा के कहूँ लेग जतिस, हाँ, वो। त कहाँ लानतिस वो घासीदास? बाबा जी। हाँ। सब माईलोगिन मन ह आके जानथस तो माईलोगिन मन के गोठ ला। जइसन बनिस तइसन शिकायत करिन। तो करुणा कथे, बहिनी, अब मोला माफी देवा, मोर बेटा ला मैं समझा लूहूँ। समझा लूहूँ, अइसे मौका नइ देवंव तुमन ला कहे। घर में हाँ। करुणा रहे तो अंदर में आके कहे, घासी। हाँ। कइसे कइसे मन गोठियावत हे, बात सही हे त गलत हे बेटा? हाँ। सही बात हे माँ। लेकिन अब आज के बाद जंगल तहूँ मत जाबे बेटा। हाँ। काबर दाई? हाँ, माता घलो अब बेटा ला डरवाए लगिस। हाँ। ये आज ये गिरौद के जंगल में बहुत जब्बर जानवर आहे, तेकर नाम बनहाहू हवे बेटा। बनहाहू हे? हाँ, सब माईलोगिन मन आके गोठियावत रहिस। ओहो, ये बनहाहू नाम के जिनावर ह का ये दाई? अरे महूँ नइ जानंव बेटा, वो बनहाहू कहिके ओमन कहत हे, अउ अतेक विकराल ओकर रूप हे कहिथे, तेला देख के जंगल के बाघ भालू बड़े बड़े जिनावर मन भागत हे। बड़े बड़े सब जीव जंतु मन भागत हे। सब भागत हवे। ओकर से अच्छा बेटा, ये प्राण से बड़े अउ कोई चीज नहीं हे। वो जंगल म तोर संगी साथी ला लेके अउ मत जाबे कहे जी। भाई। माता के पास में कहे, मैं हा वही बनहाहू ला खोजत खोजत पहिली जनम दिल्ली म लेके आयेंव। हो। अउ दिल्ली में जनम लेके आयेंव तब का होइस? कपलन गांव के बंद ला छोड़ायेंव। तब वो बनहाहू ल मैं नहीं पायेंव। नहीं पायेंव दाई। सतखोजी बन के। अच्छा। सतखोजी बन के आयेंव। संत कारण। संत के कारण, यही मनुष्य मन के कारण माँ। अउ वहू ला खोजेंव, तब ला वो बनहाहू ला मैं नहीं पायेंव। बता, कहाँ हे बनहाहू? कोन जंगल में हे बनहाहू? ओहो, मान जा बेटा। ये लइका जिद्दी के संग में मैं का बताहूँ? मान जा बेटा, झन जाबे जंगल में, जंगल में, अइसे करके माता बार बार समझाए लगी। बार बार बरजे लगी। ले ठीक हे दाई, अउ ठीक हे दाई, दाई बेटा, अब बड़े होवत हस गा, थोक बहुत घर के काम बुता ला भी करे लागथे। हाँ। पिताजी तोर सियाना होवत हे, कतेक दिन ला सियाना शरीर काम करही? अरे अभी अइसन सीखे रहिबे ते तोर दिन बादर में काम आही। आही बेटा। हाँ। ले ठीक हे माँ, अब नइ जांव मैं जंगल में खेले बर। अच्छा जी। ठीक हे ना? हाँ। या देखो माता के बात ला बेटा ध्यान से सुने लागिस जी। भाई। लेकिन ये लइका मन ला अच्छा नहीं लागिस। हाँ। तो लइका मन ला अच्छा नहीं लागिस तो मन हा होत बिहनचे खेल के मैदान में सकलाथे। हाँ। जे जगह ठिहा रथे ते मेर गा। हाँ। अपन अपन घर ला सब लइका मन निकलिस। हाँ। अउ निकले के बाद में घासी नहीं आवत हे जी। घासी के रस्ता देखत हे तब घासी नहीं आए। तो घासी ला भी वो मेर जाय ल पड़ी, जाय ल पड़ी। हाँ। जब घासी जाथे भैया, हाँ। तो कते रस्ता ला जाथे? कते रस्ता ला? हाँ, ये रस्ता ला जाथे। हाँ। मरार गोपाल के घर डहर ला जाथे गा। अच्छा। तो मरार बेचारा हा कोठी के धान ला बाढ़ी दे दिस। हाँ जी। अपन नौकर चाकर ला गा। अच्छा। अउ वो तरिया चल दिस नहाए बर। हाँ, वो। वो मंडलिन डोकरी रहा गौतलिन ते हा बर्तन ला मांज के चरिहा मड़ाए रहिस। हाँ। अउ वो भीतरा हो नहीं सकिस। अच्छा। हाँ। ओतके बेर घासी उही रस्ता ला बुलकिस। हाँ। तो मरारी रहे ते इशारा से कथे, "आ तो घासी, ए कनिक आ तो।" आ तो बेटा, थोकन आ तो गा। घासी ला बुला लिस भैया। वाह, वाह जी। अउ घासी ला बुला के कथे, "ये दे, चरिहा ला लेके भीतरी मड़ा देते गा, बर्तन के टुकनी ला," कथे। तोर बाबा नहीं हे, मोर कनिहा धर ले बेटा, उठा नहीं सकत हूँ, कथे। घासी कथे, "अइसने मोला बुता तियारतिस तब तो, हाँ। मैं काम करे बर घलो नहीं ढेरियाहूं, हाँ। लेकिन मोला तियारय नहीं कोनो ह। या, या, या। जल्दी से उठा लेथे। हाँ। अउ अंदर घर में लेके मढ़ा दिस। सब्बो बर्तन सोना झलके लगिस भैया। घर में चकचका के लाइट आ गे। ओहो। जब बर्तन ला लेके लहुटथे ना, हाँ। अपन पाकिट में धरे रहिथे धान ला, हाँ। वो डबरा के खींच के एक दिन धरे रहिस नहीं, ओला पाकिट में रखे घासीदास। हाँ। वही पाकिट के धान ला निकाल के मरार गोपाल घर के कोठी में फेंक दिस। फेंक देवे। कि हे अन्नपूर्णा माता, बाबा। मैं तोर से परीक्षा लेवत हंव, तहीं मोर लाज ला बचाबे। हे पुरस पिता, हाँ। तोर महिमा ला यहू म देखा दे माता। अच्छा। अइसे कहि दिस भैया, हाँ। बर्तन ला उठाइस त बर्तन सोना सोना के हो गे। हो गे। अब वो कोठी में धान ला फेंकिस त पता नहीं आधा रहिस कोठी के धान ह, का कोठी में नहीं रहिस धान। कतको धान ला हेरे तब ला वो धान ह छलक या देखो कोठी के धान ह ऊपर चारों मुड़ा छलकने लगे हे जी। भाई। अब घासी चल देथे। हाँ। वो काम ला करके। ओहो। अब मरार गोपाल आथे। वाह, वाह जी। अउ मरार गोपाल आथे ना। हाँ। त अपन पंछा ला बिचारा ह अइसे सुखोथे। हाँ। तो भीतरी घर डहर नजर पड़ जथे। हाँ। त कस डोकरी, का हो गे? अतेक बेरा ऊ के चढ़ गे हे, मंझनी मंझना होवत हे, 9-10 बज गे हे, हाँ। अउ ते घर में दिया ल बार के रखे। ए, बता भला, माटी तेल सस्ता हे का? मरारिन कथे, ये सहीच में ये डोकरा बइहा हो गे। नइ बारे हो, नइ बारे हो, कइसे गोठियाथस? वो जे दिन ला वो गन्ना बारी डहर ले आय नहीं, हाँ। ते दिन ला रात दिन सतनाम, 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 सतनाम कहिथे। हाँ। अब ये सतनाम के नाम में ये बइहा पगला हो गे हे। या। भाई, मैं घर में दिन मान दिया बार के रखे हंव। चल तो मैं तोला देखाथंव। या, चल तो भला। हैं, दोनों के दोनों रिसे रिस में चल दिस। या। अउ रिसे रिस में जाथे भैया। घर में देखथे। दिया तो नहीं बरत हे, लेकिन उजाला कहाँ से आवत हे? या। टुकना के बर्तन में नजर पड़ गे दाई। कोनो आय रिहिस का हो? हाँ। कोन आय रिहिस हे? वो घासी त आय रिहिस हे। घासी आय रिहिस हे? हाँ। ले भई गे त, ये बर्तन ला ऊपर में टांग दे, हाँ। अउ दूसरा बर्तन ला निकाल, तेमा खाबो पीबो कथे। अच्छा जी। घर ला एती लहुट के आथे भैया, हाँ। चारों मुड़ा कोठी के धान ह छलकत रहे। या, या, या। मरार गोपाल रहे तेहा धरती माता के पाँव परथे, अन्नपूर्णा के पाँव परथे, अउ बालक घासी के नाम ले लेथे। धन्य हे बालक, तोर महिमा ला धन्य हे, हे पुरस पिता। ये ते। दोनों के दोनों भजे लगिस जी। हाँ। कइसे? सत्य के महिमा महान हवय गा जग जाने। सत्य के महिमा महान हवय जग जाने न कोई। ये दे, सत्य के महिमा महान हवय गा जग जाने न कोई। ये दे, गुरु के महिमा महान हवय हो जग जाने न कोई। ये जग जाने न कोई, जग जाने न कोई, जग जाने न कोई। ओ जाने न कोई, जग जाने न कोई, जग जाने न कोई। ये जाने न कोई, जग जाने न कोई, जग जाने न कोई। ओ जाने न कोई, जग जाने न कोई, जग जाने न कोई। ये गा सत्य के महिमा महान। ओ जग जाने न कोई। सत्य के महिमा महान हवय हो जग जाने न कोई। जग जाने न कोई। जग जग जाने न कोई। जग जाने। ए भैया, आओ। घासीदास रहे ते चल दिस। अच्छा। ये मरार मरारिन के बात होगे कि ओकर महिमा अगम अपार हे, ओकर महिमा ला कोनो नहीं जाने। उहू मन ला भरोसा होगे। घासी रहे ते संगवारी मन के तीर में जाथे। अच्छा। संगवारी मन खुश होथे, वो दे आवत हे भैया। आवत हे। ये दे अभी बने लागिस हवे। हाँ। सब्बो लइका दोनों हाथ जोड़ के अर्जी बिनती सुनाए लगिस। हाँ जी। कइसे करबो घासी? हाँ। घासी कथे, देख भैया। हाँ। ठीक हे, माता पिता बरजत हे, तो माता पिता के भी बात ला मानना चाहिए। आज्ञा मानना जरूरी हे। काबर कि हमर मन के उमर हे ना, हाँ। अब 15-16 साल के हो गए हन जी। नान नान नइ हन। कोनो 12 साल के हे, कोनो 13 साल के हे, कोनो 15 साल के हे। हाँ। हैं? तो अब हमन गली में खेले के लायक नहीं। घर में। अब तो काम करे के लायक होवत हन जी। हाँ जी। काम बूता सीखे के हमर मन के दिन हे। हाँ, ओ। तो कइसे काम बूता करना हे? कइसे? बिल्कुल खेल बंद। हाँ। अउ काम में भी सब झन लग जथन करने। बाबा जी। धरती माता के सेवा करबो। सेवा करना हे भैया। जब धरती माता के सेवा करबो तो धरती माता हमला अन्न पैदा करके दिही। तब तो ये जीवन ला चलाबो जी। सही बात हे। माता पिता पिता के सहयोग करना हे। तब का कहत हे? का कहे? मन हे मोती के समान, तन हे धोती के समान, सुना ले हव गा किसान। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव संतो मोर, या अपन जनम भूमि प्यारी हे। मन हे मोती के समान, तन हे धोती के समान, सुना ले हव गा किसान। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव संतो मोर, अपन जनम भूमि प्यारी हे। ये अपन जनम भूमि प्यारी हे भैया, अपन जनम भूमि प्यारी हे। ओ, अपन जनम भूमि प्यारी हे भाई, अपन जनम भूमि प्यारी हे। ये जी अपन जनम भूमि प्यारी हे भैया, अपन जनम भूमि प्यारी हे। ओ, अपन जनम भूमि प्यारी हे भैया, अपन जनम भूमि प्यारी हे। मन हे मोती के समान, तन हे धोती के समान, सुना ले हव गा किसान। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव भैया मोर, अपन जनम भूमि प्यारी हे। मन हे मोती के समान, तन हे धोती के समान, सुना ले हव गा किसान। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव संतो मोर, अपन जनम भूमि प्यारी हे। धरती माता ला सत पुरस बनाए हे, पुरस बनाए हे। ओ धरती माता ला सत पुरस बनाए हे, पुरस बनाए हे। ये धरती माता ला सत पुरस बनाए हे, पुरस बनाए हे। धरती माता ला सत पुरस बनाए हे, पुरस बनाए हे। ये नाम के प्रसाद में अमर पद पाए हे, अचल पद पाए हे। ओ नाम के प्रसाद में अचल पद पाए हे। अचल पद पाए धरती माता ह नाम के प्रसाद में संतो हो। पद पाए हे, अचल पद पाए। ये अचल पद पाए हे, अचल पद पाए हे। ये अचल पद पाए हे, अचल पद पाए हे। ये धरती के कोरा जेमा बसे संसार, सुना ले हव गा भैया। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव संतो मोर, अपन जनम भूमि प्यारी हे। मन हे मोती के समान, तन हे धोती के समान, सुना ले हव गा किसान। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव संतो मोर, अपन जनम भूमि प्यारी हे। धरती माता के भैया गोदी सुहावन हे, गोदी हा सुहावन हे। ए धरती माता गोदी हा बड़ा वो बड़ा सुहावन हे, बड़ा वो बड़ा नीक लागत हे। धरती माता के गोदी बड़ा वो सुहावन हे, बड़ा वो सुहावन हे। ओ धरती माता गोदी हा बड़ा वो सुहावन हे, बड़ा वो सुहावन हे। ये हीरा मूंगा मोती के गा भरेला खजाना हे, भरेला खजाना हे। हीरा मूंगा मोती के सही बात भैया। खजाना हे, भरेला खजाना हे। भैया, भरेला खजाना हे गा, भरेला खजाना हे। भरेला खजाना हे, भरेला खजाना हे। ये भरेला खजाना हे गा, भरेला खजाना हे। भरेला खजाना हे, भरेला खजाना हे। इही धरती में जब बसे संसार, सुना ले हव गा किसान। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव भैया मोर, या अपन जनम भूमि प्यारी हे। मन हे मोती के समान, तन हे धोती के समान, सुना ले हव गा किसान। धरती के गुन हा बड़ा भारी हे। सुना ले हव संतो मोर, अपन जनम इही धरती में जल अन्न उपजत हे, जल अन्न उपजत हे। इही धरती में जल अन्न उपजत हे, जल अन्न उपजत हे। ये इही धरती में जल अन्न उपजत हे, जल अन्न उपजत हे। ओ इही धरती में जल अन्न उपजत हे, जल अन्न उपजत हे। ये धरती में जल में जीवन पलत हे। देखो भैया, जीवन पलत। जतका भी हमन खावत हन, पियत हन, जल में जीवन पलत। अउ रेंगत हन, हंसत हन, ये सब चीज ये धरती के अंदर में हे। धरती माता हा हमला अन्न पैदा करके नहीं दिही तो काला खाबो, कइसे जीबो? हाँ। धरती माता के कौन छूटही उधार, सुन ले हव गा किसान, धरती के गुन ह बड़ा भारी हे। सुन ले हव भैया, अपन जनम भूमि प्यारी हे। मन हे मोती के समान, तन हे धोती के समान। सुन ले हव गा किसान, धरती के गुन ह बड़ा भारी हे। सुन ले हव भैया मोर, अपन जनम भूमि प्यारी हे। भैया, अपन जनम बड़ा भारी हे। अपन जनम भूमि प्यारी हे, प्यारी हे, प्यारी हे। वाह, वाह जी। ए रागी। हाँ। कतेक सुंदर के बाबा घासीदास हे दे लइका मन ला उपदेश दिस गा। अच्छा, ज्ञान अच्छा। के बताइस बात ला कि भैया हो, अब हमर मन के खेल ह आज से बंद। बंद हे जी। अब अपन अपन माता पिता के बात ला मानबोन। हाँ। अउ धरती माता के सेवा करबो भैया, काम बुता में लग जाओ। सत्य हे। लइका मन बात ला मान के अपन अपन घर में जाके काम बुता में लग जथे। लग गे। घासीदास रहे तो एती आथे अउ मरारिन के घर में पहुंच जथे। हाँ जी। मरारिन के घर में पहुंच के भाटा बारी के महिमा दिखाइस। दिखा दिस। अउ भाटा बारी के महिमा दिखा करके भैया, अच्छा। मिर्चा ला टोर के लान के दिखा दिस गा। हाँ। हाँ। ओकर पिताजी नांगर चलाए बर खेत में गे रहे महंगूदास बाबा हा। अच्छा जी। उही जगह बाबा घासीदास भी जागे अउ मेड़ में के पार में बैठ के पिताजी हल चलावत हे, तेला देखत रहे। देखत हे। लेकिन अउ मेर का होवत हे? का होत हे जी? हाँ। अरे 17 सौंजिया मरार गोपाल के घलो नांगर चलावत रहे। चलावत हे। तो वो हा कोढ़िया बइला ला नांगर में फांदे रहे रागी। हाँ वो। अब वो कोढ़िया बइला नहीं रेंगत हे ना, तेला उठा के डंडा मारत रहे। मारत रहे। घासी ओला देख के दौड़ के जाथे अउ जाके डंडा ला पकड़ लेथे। हाँ। भैया, ये कोढ़िया बइला हे तेला जानत हस। हाँ जी। ये गरियार बइला हे तेला जानत हस। हाँ। लेकिन मारे में सुधर जही का? नहीं सुधर। अरे एला प्यार करबे, एला दुलार करबे, भुलियार चुचकार के सिखाबे, तब जाके ये कोढ़िया बइला सीखही। चलही जी। वाह, ते हमला बड़ा ज्ञान के बात बताए बर आहस। जा ना वो डहर ते। वाह, वाह। अरे आय असाढ़ के दिन में, बतर बियासी के दिन में कइसे ये बइला ला हम घर में बइठार के राखबो जी? नहीं राखन गा। एक एक कूड़ा मोल हे। ले बता भला, अउ ते हा हमर जगह में नियम रद्द बताए बर आवत हस। ते जा वो डहर। नी जाओ, नी जाओ, एला मारो मत। अतः वो इतना समझावत हे, ते तिही चला के देखा। हाँ, ठीक हे। अइसे? हाँ। तो ठीक हे भैया, मैं चला के तोला बता देथंव, मैं तोला बइला ला सिखा के दे देथंव। घासी बाबा रहय तेहा बइला के पीठ ला पोछिस अउ कान में कथे, भैया, मैं वही हंव कि तेहा जंगल में का गे रहे? सीधा तुमन मरार गोपाल के गोहड़ी में जाके समावो, अउ एक दिन इही धरती माता के हमन तीनों भाई मिल के सेवा करबो। सेवा करबो। अउ ये धरती माता से सुंदर अन्न उपजाबो कहिके रहे। हाँ। मैं वही हरंव भैया, मोर बात ल मानो, सतगुरु बाबा के नाम ल लेकर के जल्दी से तुमन तैयार हो जाओ। हाँ, हाँ, नाम दे दिस बइला ला। नाम पान पा जाथे, बइला मन बइठे रहय ते मन हड़बड़ा के उठिस। अउ उठे भैया, घासीदास बाबा मुठिया ला धरहूं कहत रहे, धरन नइ दिस। ये आज देखो बइला रहय ते गर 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 चारों मुड़ा घूमे लागिस जी। सब नगरिहा देखे लागिस, पाछू में नगरिहा रहय तेकर पीठ ला मारते हुए बइला रहय आगे बढ़ गे। वो बेचारा के पीठ ला परिस ते वो अल्लर खा के नीचे गिर गे। गिर गे। कहिथे, अइसन में तो नी बने जी। देखत हस घासी के काम ला। हाँ। अपन बिलराही बिलराही, हमू मन ला बिलहोरही। एकर ला वो खेत में भेज दे बहरा डोली। अइसे? हाँ। तो कथे घासी, ये ले। 5 काठा धान ला। धर वो पार के बहरा डोली में जा भैया, ते अकेला बोबे ओमा। अलग भाई बइला ल सिखोबे। ले ठीक हे भैया, मैं उही में जात हंव। घासी बाबा रहय ते वो बहरा डोली में चल देथे। चल दिस। अउ वो 5 काठा धान लेगे रहिथे ते भैया, पांच मुठा धरिस। हाँ। चारों कोना में जेमे खेत में खींच दिस। हाँ। अउ एक मुठा ला खड़े रहय तेमे खींच दिस। अच्छा। दू मुठा धान निकाल के बइला मन ला खिला दिस। खिला दिस, धरती माता के प्रणाम करिस। अउ बड़ा प्रेम के साथ में फिर कइसे नांगर चलावे जी? कर्मा बने हे किसान। धर्मा बोवत हवय धान। सुनत हस? हाँ। कर्मा बने हे किसान, धर्मा बोवत हवे धान। नाम के नगरिया चले नांगर जोते ला। कर्मा बने हे किसान, धर्मा बोवत हवय धान। नाम के नगरिया चले नांगर जोते ला। ये नाम के नगरिया चले नांगर जोते ला, नाम के नगरिया चले नांगर जोते ला। ये नाम के नगरिया चले नांगर जोते ला, नाम के नगरिया चले कइसे? नांगर जोते ला। ये नाम के नगरिया चले नांगर जोते ला, नाम के नगरिया चले नांगर जोते ला। ये नाम के नगरिया चले नांगर जोते ला, नाम के नगरिया चले ये दे। कर्मा बने हे किसान, धर्मा बोवत हवे धान, नाम के नगरिया चले नांगर जोते ला। ये कर्मा बने हे किसान, धर्मा बोवत हवे धान, नाम के नगरिया चले नांगर जोते ला। बल रूपी बइला साहेब, न्याय रूपी नांगर जी, न्याय रूपी नांगर। ओ बल रूपी बइला साहेब, न्याय रूपी नांगर हो, न्याय रूपी नांगर। अरे बल रूपी बइला अउ न्याय रूपी नांगर। अरे! धरिया रूपा धरती में नांगर चले आगर हो, नांगर चले आगर। ओ धरिया रूपी धरती में बइला चले आगर हो, बइला चले आगर। ये बइला रेंगे आगर गा, नांगर चले आगर, बइला चले आगर। अरे बइला चले लगे। ये बइला चले आगर जी, बइला चले आगर। बइला चले आगर हो, बइला चले। हरिया होगे हे हैरान, गाभी बाचे हे गुमान, नाम के नगरिया चले नांगर। ये कर्मा बने हे किसान, धर्मा बोवत हवय धान, नाम के नगरिया चले नांगर जोते ला। सत्य रूपी सफरी धान, माना हे मुदरिया धान, माना हे मुदरिया धान। ओ सत्य रूपी सफरी धान, माना हे मुदरिया धान, माना हे मुदरिया धान। ये सत्य रूपी सफरी धान, माना हे मुदरिया धान, माना हे मुदरिया धान। ओ सत्य रूपी सफरी धान, माना हे मुदरिया धान, माना हे मुदरिया। ये बुद्धि रूपी बुढ़िया बाको बुना हे गुरमटिया। वाह जी वाह। बुना हे गुरमटिया। भैया, बुना हे गुरमटिया धान, बुना हे गुरमटिया धान। बुना हे गुरमटिया धान, बुना हे गुरमटिया धान। ये गुना हे गुरमतिया धान, गुना हे गुरमतिया धान। ये गुना हे गुरमतिया धान, गुना हे गुरमतिया। धान बोए हे किसान, धरती बनाही महान, नाम के नगरिया चले नांगर जोते ला। ये कर्मा बने हे किसान, धर्मा बोवत हवय धान, नाम के नगरिया चले नांगर जोते ला। जय हो बाबा। बुद्धि के बियासी होगे, नियम के निंदाई जी, नियम के निंदाई। ए बुद्धि के बियासी होगे, नियम के निंदाई गा, नियम के निंदाई। ये प्रेम रूपी पात धरे, चाल हे चलाई जी, चाल हे चलाई। ए प्रेम रूपी बात धरे, चाल हे चलाई जी, चाल हे चलाई। भैया, चाल हे चलाई गा, चाल हे चलाई। कैसे चाल हे चलाई हो, चाल हे चलाई। ये चाल हे चलाई जी, चाल हे चलाई। कैसे चाल हे चलाई जी, चाल हे। पानी भरे हे हरान। ज्ञान गंगा के समान। वाह, वाह। नाम के नगरिया चले ना। नांगर जोते ला। धर्मा बने हे किसान, धर्मा बोवत हवे धान। नाम के नगरिया चले नांगर जोते ला। भाग रूपी भादो धर्म समाई हे सावन। हरियाई। भाग रूपी भादो भैया धान हरियाई, धान हरियाई। ए भैया। हाँ? आषाढ़ अउ सावन ह बीत जथे। ओहो, आशा के आषाढ़, सत्य सावन समाई। अउ भाग रूपी भादो मा धर्म धान हरियाई। फेर का होथे? धान हरियाई जी, धान हरियाई। धान हरियाई हो, धान हरियाई। ये धान हरियाई जी, धान हरियाई। कैसे धान हरियाई जी, धान। तब का होथे? असवानी आसमान बरसे अमृत के समान। सही बात हे। नाम के नगरिया चले। वाह, वाह। धर्मा बने हे किसान। धर्मा बोवत हवे धान। नाम के नगरिया चले नांगर जोते ला। घासीदास बाबा के हे कर्मा के किसानी जी, कर्मा के किसानी। ए घासीदास बाबा के हे कर्मा के किसानी हो, कर्मा के किसानी। ये घासीदास बाबा के हे कर्मा के किसानी जी, कर्मा के किसानी। ए घासीदास बाबा के हे कर्मा के किसानी हो, कर्मा के किसानी। ये गिरौदपुरी में भैया छोड़े हे निशानी जी, छोड़े हे निशानी। ए गिरौदपुरी में संतो छोड़े हे निशानी ना, छोड़े हे निशानी। भैया छोड़े हे निशानी जी, छोड़े हे निशानी। ये छोड़े हे निशानी ना, छोड़े हे निशानी। भैया छोड़े हे निशानी गा, छोड़े हे निशानी। ए कैसे छोड़े हे निशानी हो, छोड़े हे निशानी। जैतखामा हे महान, चरण कुंडा हे महान। नाम के नगरिया चले। ये दे। जैतखाम के निशान, चरण कुंडा हे महान। सही बात हे रागी। चले नांगर जोते ला। नाम के नगरिया चले नांगर जोते ला। नाम के नगरिया चले नांगर जोते ला। ए दे भैया। हाँ जी। अब वो बहरा डोली में नांगर चलावत रहय। 12 बज गे तब हो। हाँ। कोनो नंगरिया मन ला चेत नइ रहय। अच्छा। समय के गा। हाँ। एक झन कथे, "यार, तुमन कतेक बेर ला नांगर ला चलावत रहे हो? ओती घासी मगन हे, नांगर चलावत हे। हाँ। अब एती तहू मन चलावत हो, पता नहीं आज का खा पी के आ गे होते।" इही ला तो कहे गा। हाँ। नंगरिया मन ला चेत नइ हे भैया गा, नंगरिया रे मन ला चेत नइ हे। नंगरिया मन ला चेत नइ हे भैया, मोर नंगरिया रे मन ला चेत नइ हे। नंगरिया मन के चेत नइ हे दीदी, वो नंगरिया वो मन के चेत नइ हे। नंगरिया मन ला चेत नइ हे भैया, गा सामुंडिया रे मन ला चेत नइ हे ना। हाँ, तन मन से करी लो किसानी गा, नंगरिया रे मन ला चेत नइ हे ना। ये। तन मन करी लो किसानी हो, नंगरिया रे मन ला चेत नइ हे ना। सामुंडिया रे मन ला चेत नइ हे ना। अरे तन मन लगा के हल चलावे, समय के भी ओमन ला ख्याल नहीं। चलो डांगर। जब चलो चलो, चलो, नंगत ढिलो करके केहे लागिस। तो ये समुंदिया मन जाके कथे घासी, अरे तहूँ नांगर ला ढिल ले ना भैया। राजी, ए दे एक भांवर बचे हे। एक भांवर बचे हे। उही भांवर में भैया, ओ घासी सोचथे कि मैं यहू मन ला महिमा दिखा देथंव। दिखा देथंव, एकर अज्ञानता दूर करिहंव। तो घासी वो मन ला आवाज दे के बुलाथे, आवो तो भैया, ये दे मोर नांगर ह फंस गे गा, निकलत नहीं हे। सब्बो समुंदिया पहुंचथे, त जब नांगर ला निकालिस नहीं खींच के, तो जब्बर जान हंडा निकलिस। हाँ। अब वो हंडा ला खोल के देखिस त सोना चांदी हीरा मोती भराय रहय। ओहो, चलो आपस में बांट खाबो घासी। अइसना विचार मत रखव तुमन जी। काबर? अरे भैया, जेकर करम के चीज हे, ओकरे खेत में निकलथे। हाँ। हमर करम के रहितिस त हमर घर दुआर में निकलतिस, चाहे हमर खेत में निकलतिस। अच्छा। ये मरार गोपाल के ओकर घर में लेके चल पहुंचाबो। ओहो, ले गे गुरु घासी बाबा ह उठा के। अउ ले गे के बाद ये मरार गोपाल ला देथे, कहे, मरार जी, हाँ। ये तोर खेत में निकलिस हे, ये हंडा ला तैं संभाल भैया, तोरे। नहीं, तोर किस्मत में निकले हे घासी, तैं ले जा। हाँ। अरे मोर किस्मत में होतिस त मोर घर में निकलतिस, मोर पिताजी हल चलावत हे, ओ हल में फंस के निकलतिस, ये मोर किस्मत के नोहय। अच्छा, अइसे कही। तो मरार गोपाल एक बार अउ बोले हे भैया, का? ये बहरा डोली हे तो तोरेच ए। हाँ। महंगू दास बाबा हा तोर जनम छट्ठी के दिन सतनाम पिता ला दान में दे रिहिस, उही डोली हे घासीदास, एला रख ले, ये तोर किस्मत के। अरे त का हो गे, वो दिन में निकले रहितिस तब मान लेते। अइसे? हाँ। तो हंडा ला सौंप देथे, मैं भोजन करहूँ तो मोर मेहनत के। अच्छा। मैं अइसे फोकट के चीज नहीं खांव भैया। अच्छा। अइसे कहि के समझा करके, हाँ। फिर बाबा घासीदास रहे अउ वो सब समुंदिया रहे तो अपने अपने घर जाए लगिस। हाँ। बोलो सत्यनाम, सत्यनाम, सत्यनाम। बोलो। बोलो सत्यनाम, सत्यनाम, सत्यनाम जी, बोलो सत्यनाम, सत्यनाम। हे बोलो सत्यनाम, सत्यनाम, सत्यनाम जी, बोलो सत्यनाम, सत्यनाम। ये दे। ए बोलो।